अहिरान है यही बात के घमंड बा, पीछे लागल जिला पर खंड बा। अहिरान है यही बात के घमंड बा। का बुझल? कालिका स्टूडियो आरा। इतना गुमान काहे करे लो खानदान पे, लिखल रंगदार बात हमनी के नाम पे। हाँ नो। इतना गुमान काहे करे लो खानदान पे, लिखल रंगदार बात हमनी के नाम पे। दूसरा के छाती पहले अपना पटोन बा। हमरा तो रंगदारी में आनंद बा। अहिरान है